हेलो गाइस, धर्माचार की आयो मैंने। I hope I मैंने बराबर सुंदा ने। आज आए मंगलवार, आज मुझे छुट्टी है तो एकड़ी ऑनलाइन फ्रेंड बनाई है तो वो चाहे के पा केडा हलो फेरीला करे फ्री हो तो चो ठीक है, पर छुट्टी है तो पा हलो केडा। तो बस हाणे रेडी थी गणा आहियूं, वेलजी ॾाढा ते वञण जो वीचारिया आहियूं। हुन पुठियां सिणा लेक ते अगरि टाइम बचंदो त वञिबो। त बसि हाणे रेडी थी गणा आहियूं, फ्रेंड बि अची वयूं आहिनि, बसि हाणे निकिरूं था। एवर वचे तबो ने बस एवर फोटोशूट करया, थोड़ो रील्स बनाया ने हाणे बस नाश्तो कला निकरो था को लगे भूख लगी है। नेरियो हाणे नेक्स्ट लोकेशन को रे या ई आगे आगड़ आके व्लॉग में खबर पई वेंदी। बस हाणे तड़को गचे त मों ते मों बो बधियो ने वेनो था। हाणे नेक्स्ट लोग जमेला करे पोइ उतां असां वेनबो केॾा, पोइ व्लॉग में कंटिन्यू रोज़ा, ताके मने खबर पई वेंदी। बस हाणे निकिरूंसि था मणे। बाय बाय। बड़ा एड़ा दी। पा किथे पोसायूं? कहिड़ी है भुख? चालू थी विया खाधे ने। भुख लॻी आहे यार, पोइ कयूं। 3 बजे था बस एवर जमीला करे आया आहियूं, अंजार में आया आहियूं। ॿिया त कोई रस्ते में हुआ रेस्टोरेंट पण ख़ासा न लॻा त पोइ अंजार में आया आहियूं। बस एवर मंगाया आहियूं, थाली खायूं था। हाणे जल्दी जल्दी जमी गनो, पोइ निकिरूं ॿई साइड केॾां नेरियूं। हाणे चलो त जमी गनो था, हाणे ख़बर न आहे की नेरियूं केॾां वञो था। चलो हाणे जमी गनो, जमी करे ने हेवर हिते अंजार जे गार्डन में आया आहियूं। कोला के शिनाई लेक ते पुॼबो त बोपार जो त गुरगारियों ते वञी ने त वीचारिया तड़की में वञो। इन करता पहले थोड़ी बार गार्डन में एंजॉय करियो, पोइ नेरियूं सिणाई लेक वञिबो सांझ जो। त बसि हाणे हिते नेरियूं था, कोर थिए थो, केतिरो एंजॉय करियूं था की मणे वतारी ॾियाऊं। શક્કર પ્રાઇસ કરી નાખજો। શક્કરપારા કરી નાખતો હોય। ના કરો અલગ। જીની બ્લોગ। જીની વ્લોગ્સ। અસલ લોકો। આયામ જે આઈ है કે જી આઈ है? JINI। है ना, ओके। મસ્ત યાર। આનું બી છે હો ચેનલ। બે દીદી નો અલગ અલગ છે એમ। દીદીઓ તો મને નહીં ખબર, બાબા સાહેબ। બધાનો કરી નાખો એક। એક મારું છે, એક આ દીદીનું છે, બસ। બસ। બીજું કોઈ નથી ઉમેદવાર। અમે હેલ્પર છીએ। ઈ અમારા ફોટોગ્રાફર ને ઈ બધા છે। તો મિક્સ મને બોડીગાર્ડ આવી ગયા। આવી જાય હો, બધું આવી જાય। એક આવ્યો નથી। પાણી દે ને જેનો। થઈ ગયું, thank you. જોજો હો બ્લોગ। ગચજ। ના આવી, આને ચપ્પલ લાતો। કે ચપ્પલ કેંડી ની હે પહેલી જોકો ચપ્પલ પહેરે આવી, વેલજી ડાડા તે છડે આવી તાણે નેર્યું। હલો, બાકી તો મસ્ત જ ગચ જ લોકેશન, ગચ મસ્ત હે। ફોટોશૂટ લાને કડે ફ્રી થઈને અચો, ફોટો વોટો શૂટ કરેલા। બસ હાણે નીકળો તા સીણાઈ બનીને મેલો। તો હેવર વજે તા છો ને બસ તે અંતરજાળ બેઠા અसां ઊભા આहियूं। બસ અसां हितां घरे वञी पहुची ने ही इन जे घरे वञण महिल कंहिंजे खे बि लेट थिए थो त हिन ब्लॉग खे हिते एंड करियूं था ने इनखे बि हाणे सपोर्ट करे था। हिन जो चैनल है अवंतिका घरवा કરીને चैनल है और नीचे जो नाम विझी लाइनिया, तो इनके भी हाणे सपोर्ट करी जा, सब्सक्राइब करी जा इन चैनल खे बि ने बस। Blog સારો લાગ્યો હોય તો અહીં भी like share subscribe કરી વેચજા। મિલો તો નેક્સ્ટ કોઈ વ્લોગ में, ત્યાં સુધી બાય બાય।